भोजपुरी फिल्म के हॉट अदाकारा आम्रपाली दुबे फीमेल के नाम में सबसे ऊपर बाड़ी और मेल के नाम में पवन सिंह तो बढ़ले बाड़न। ई बात हम रउरा सबके पहले भी बता चुकल बानी, लेकिन पवन सिंह और आम्रपाली दुबे के बात कल जाए तो एक साथ मात्र एक ही फिल्म में अभी तक दिखाई देले बाड़े। दर्शक के कहला पर आम्रपाली दुबे और पवन सिंह सत्या में एगो आइटम सॉन्ग कैले जो 2 से 3 मिनट तक रहे। मजे की बात ई रहल बाकी गाना यूपी बिहार में तहलका मचा दिहलस। जे लोग एक बार वीडियो के देख लिहलस उ दोबारा जरूर देखे खातिर मजबूर हो गई, काहे से कि ऐसा पहला बार भइल बा जब ये दोनों सितारा एक साथ मिल के पहली बार नजर अइली। वैसे तो गाना ऑडियो से ही हिट होला, लेकिन ई गाना लोग वीडियो में खूब देखले आ 3 महीना में लगभग ई गाना के 1 करोड़ 30 लाख लोग देख चुकल। ये बात से साफ जाहिर होता कि पवन सिंह के साथ आम्रपाली के लोग काफी पसंद करताड़े, लेकिन ओकरा बाद फिर ये दोनों अलग अलग काम करे में व्यस्त हो गईले। खैर गौर करे वाला बात ई बाकी आखिर पवन आम्रपाली एक साथ काम करे काहे ना आवेली, तो जल्दी ही रउरा सबके सामने दूसरा फिल्म में एक साथे नजर आई हम। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।